यःम्हया मप्वाःगु भुतू धाःगु नं जिं झुक्कंका। लास्टय् वनाः इमि स्वापू हे मन्त, अकिं व भुतू मप्वात, पांगुल। तर वय्कलं नं लेखय् दथुइ मेमेगु विवेचना यानाः प्रशंसा यानातःगु दु, तर थ्व शीर्षकं दु। अले स्वम्ह भाजु मय्जुपिनिगु छगू खँ छु दु, विमल प्रभा, जिं छु धयातःगु दु, बाखं न्ह्याका यंकी यंकी, अले च्वय् हाचां गाये फइमखु। बाखं न्ह्याका यंकी यंकी, अले च्वय् हाचां गाये फइमखु। व धाःगु माने छु जुल? बाखनय् खँ पिहां वइ च्वनी च्वनी चाहिँ निम्हय्सिगु दथुइ सेक्से जुइ, खः ला खः ला, मिजनं ह्यय्काः थःगु ल्हातय् काइ, खः ला खः ला थें जुयाच्वंगु तिनि का, काय् काइ जुल का, टाइमय् फिक्स यात, 8 बजे ला न्हापा लाइ जुल का, चच्छि ला च्वनी वये जुल धकाः धाइ। तर न चच्छि च्वनी, न 8 बजे वइ, 8 बजे नं जुइ हे मखु। अय्जूगु निंतिं खास थ्व धाःगु छु धाःसा, बाखं न्ह्याका यंकी यंकी, अले च्वय् हाचां गाये यंकी। मीना बज्राचार्यजुं नं धयादिल, आधुनिक समाजयात नालेत ग्यानाच्वंगु दु मथुरा साइँ। आधुनिक समाजयात नालेत ग्यानाच्वंगु दु हं जितः। आधुनिक समाज धायेबलय् छु जुल, न्हू मोडर्न, न्हू किसिमया। व धाःगु छु जुल, जि ग्यानाच्वनाच्वंगु दु धाःगु छु जुल, उकी रिलेसन हे मन्त, लेखक ला ग्यात। इपिं निम्हय्सित ला स्वये फये मफुत। अकिं आधुनिकताय् मवल धकाः वय्कःया धापू जुल। थुइत झीसं आधुनिकता धाये कि मधाये? मच्छेबहादुर अमात्यजुं नं धयादिल, न्ह्याबलें आशां ग्याकाः च्वनेमाः। मच्छेबहादुरजुं धयादिल, न्ह्याबलें आशां ग्याकाः च्वनेमाः। जिगु मेमेगु बाखं स्वःसां, मेमेगु उपन्यासय् नं अज्याःगु चाहिँ यौन सम्बन्ध जुयाः अज्याःगु तं सिरः मदु। अकिं वय्कलं आरोप यानादिल, न्ह्याबलें आशां ग्यायेमाः, थुकिं नं जिपिं आशां हे ग्यात। भवानी तुलाधरजुं धयादिल, यौन बाखं च्वयेगु हे खःसा मिजं ला ब्याहा हे मजूनि, व मिजं मालेमाः। व मिसां गज्याःम्ह मिजंयात वाःधाइ, छम्ह पसलय्, छम्ह मस्तय् ततःधि जुइ धुंकूपिं अज्याःम्ह मिजं पासायात, मिजं नाप, मिजंयात सःती वं सुं मरु टाइमय्। यौन बाखं च्वयेगु हे खःसा मिजं ला, व मिसां ब्याहा हे मजूनिम्ह मिजं मालेमाःगु खः। धाःगु माने ब्याहा जूम्ह मिजं माःगु मिले मजुल, ब्याहा मजूम्ह मालेमाः। जिं छु धाये मास्ति वल? ब्याहा नाप ब्याहा यानाच्वनीगु दुसा जक ब्याहा मजूम्ह मिजं मालेमाः। थन ला अनुभवया लागि बाखं च्वयेगु लागि सःतूगु खः। अकिं अनुभव हे मनू मालेमाःगु खः। मोहन बी महर्जन नं दी, वय्कलं धयादिल, यदि अनुभव हे स्तरीय जुइगु खःसा मिजं ला लिपा मजूनिम्ह मालेमाःगु खः। सेम थिङ, अथे खँ जुल। अथे विजयरत्नजुं नं धाःगु दु, वय्कः न्ह्यःने दु, यौन बाखं हे च्वयेगु खःसा मिजं ला कि यौन विशेषज्ञ, कि स्याः याःम्ह पासा, कि यौनकर्मी सुं नं मिसा पासायाके न्यंसा ज्यू। मेमेगु उपन्यासय् थें थुकी नं न्ह्यःने वंथें वंथें याइ। तर न्ह्यःने धाःसा वने फइच्वंगु मरु। विजयजुं मुसुमुसु न्ह्यथनादिल। वय्कलं नं थथे धाल, स्वम्हय्सिगु बिचाः झन्डै झन्डै हे पाय्छि जुल। छगू धाये मास्ति वल। यक्वसिनं थ्वइत उपन्यास उपन्यास धयाब्यूगु दु। जिं उकी खँ दय्काः हे बाखं, यौन बाखं, यौन मनोविज्ञानया बाखं धयागु दु। अकिं पाठकपिन्त अनुरोध, थ्व बाखं ब्वनाच्वना ला कि उपन्यास ब्वनाच्वना छकः थय्क बिचाः यानादीसां ज्यू। उकी जिं छु धाये मास्ति वल धाःसा, यौन बाखं च्वयेगु खःसा मिजं ला कि यौन मनोविज्ञानीत सःतेमाल, स्याः याःम्ह पासा या यौनकर्मी सुं मिसायाके न्यंसां ज्यू। आः व मिसां ला छाय् सःताच्वंगु व साधनयात धाल धाःसा, बाखं च्वयेगु लागि यौन नाप भिडय् पुने धुंकूम्ह अज्याःगु ज्ञान दुम्ह मनूयात सःताच्वंगु दु। स्याः याःम्ह पासापिं छु याये? यौन सम्बन्धी अज्याःगु ज्ञान हे मदुम्ह जूसा ला अज्याःपिन्त सःतां नं ज्याःगु हे मजुल। अय्जूगु निंतिं वास्तवय् अनुभव माः। अनुभव मदय्क च्वःसां तबि नं, कल्पनाया आधारय् च्वःसां तबि नं, गुलि चाहिँ उकी वास्तविक सत्य व जीवन्त यायेगु लागि उकी चाहिँ कल्पना जक मखु, अनुभव, एक्सपिरियन्स, अध्ययन, थ्व नं मदय्क मगाः। अनुभव हे मदुपिं मनूतय् नाप खँ सःतेमाः छु याये? अथे हे थें छगू जिं नातिबज्र जि नापलानागु ला मदु, विमलजी हुनु झाःबलय् वय्कलं छु धयादीगु जुयाच्वन, नातिगोत्र मफयालि वय्कः पसलय् नं झाये मफु। तर जिगु सफू ब्वने धुंकूगु जुयाच्वन। अले वय्कः नाप खँ ल्हाःगु, मथुराया सफू ला ब्वनाच्वन, थ्व मिजं ला। तर थुकी नं व मुली सुका तये थें तये थें जुइ, सुका तये मफु। मुली सुका तये थें तये थें जुइ, तये मफु धायेबलय् नातिगोत्रजी नापलाः वनी, खँ ल्हाये नं बाकी दनि। वय्कःयात नं थ्व चित्त बुझे मजूगु जुयाच्वनाच्वन खनी धायेबलय् व मुली सुका तये माःगु जुयाच्वनाच्वन खन धकाः धयागु। थ्व 8म्ह 10म्ह पासापिंसं थ्व यःम्ह बाखं मजुल, स्वापू मन्त धकाः छुं मतिइ लूगु खँ क्रिटिसाइज याये थें धयागु खँ मेपिन्सं सुनानं अथे धाःगु ला मदु। अकिं थ्व खँ थुलि धयाः अले छुं नं धाये मास्ति वल धाःसा, यदि व 41म्ह सकसिनं हे, 116म्ह गुलि दु, 116म्ह सकसिनं हे थ्व मथुरा साय्मि थ्व पलाः ल्ह्वने माल धकाः धाःसा, उगु ई वइबलय् जिं छु पलाः ल्ह्वनी आसे अबलय् जक धाये। तर जिगु साहित्यय् नैतिकतायात जिं चाहिँ ल्यंकाच्वनागु दु। लेखक धइम्ह मनू पथ प्रदर्शक नं खः। लेखक थः हे मभिंम्ह नं जुइ फु, तर वं क्यनेगु लँ बांलाःगु जुइमाः। वं क्यनेगु लँ नाले बहःगु जुइमाः। नैतिकतायात मियालि मथुरा साय्मियागु सफू ब्वनालि थें चाहिँ मुली सुका दुछ्वयेगु किसिमं व सम्पन्न जुयावन धाःसा, अथे याःसां ज्यू खनी का, थथे याये नु धकाः वन धाःसा समाज गुकथं गुखेर लाःवनी, विचारणीय खँ खः। अज्याःगु हे च्वःवन धाल धाःसा सफू चुइ नं फु, यक्व चुइ नं फु, मेगु भाषाय् नं सायद व अनुवाद जूवनी ला। उदाहरणया रूपय् धाये, कृष्ण धरावासीया उपन्यास। वय्कः नेपाली भाषाया साहित्यकार, वय्कःया उपन्यास टुँडाल धकाः धइगु उपन्यास दु। प्रकाशन यायां यायां गुलि संस्करण पिकाये धुंकल, हानं नं पिकयाः च्वनी। हानं छकः स्वये धकाः उखुन्हु सफू न्याः वनाबलय् बजारय् मन्त हं फुक्कं। गुलि संस्करण पिकाः व सफुलिइ छु दु? टुँडालया चित्र हे न्ह्यःने तयातःगु दु, यौन सम्बन्धी। व उपन्यास ब्वनेबलय् नं यौन क्रिया धकाः धइगु ला तःजिगु छेँ वने थें। अज्याःगु किसिमं जुयाच्वंच्वंगु पाच्छे जुइ धुंकल। तर झीगु संस्कार, झीगु सभ्यता, झीगु संस्कृतियात अज्याःगु पाच्छे मजूगु जूगु निंतिं जिं अज्याःगु दृष्टिकोण थन मतयेगु खः, नैतिकता तःधंगु खः धकाः जिं वइत ल्यंके स्वयाच्वनागु खः। कन्हय् गय् जुइ धकाः स्यू ला। अले प्रतिसराजिं धयादीगु दु, क्वहलय् थें च्वंगु व्यक्तित्व, सतीत्व ल्यंके फुगु थुगु उपन्यासया सफल पक्ष कथं जिं कया। सुभाय् दु वय्कःयात। सतीत्व ल्यंके फुगु थुगु उपन्यासया, थ्व बाखंया सफल पक्ष कथं जिं कया। जिं कयागु पक्ष नं व हे खः, सुभाय् धायेमाः। नत्र थःगु व्यक्तित्व हे ल्यनी मखु, थःगु अस्तित्व ला मी मजिल। केशरमान ताम्राकारजिं धयादीगु दु, मिजलाया आत्मा ईश्वर जुयाः मबिसें दानव जुयाः ब्यूगु जूसा मथुरा साय्मियात नेपाल भाषा साहित्य ख्यलं हिबाय् चबाय् याइगु जुइ। अज्याःगु एन्डिङ महःगु जूसा मथुरा साय्मि धस्वाये फइ मखु, वइत राइटर धकाः एक्सेप्ट हे याये फइ मखु, वइत थन ल्यंकेत वइत हिबाय् चबाय् याइगु जुइ सारांशं नं। अकिं थ्व रिलेसनसिपया बुँ खनाच्वना। अथे मजूगु बांलात धकाः धयादीगु वय्कः। अथे विष्णु ताम्राकार व सरस्वती तुलाधरजिं धयादीगु ला, मेमेगु उपन्यासय् थें थुकी नं बाखं च्वः व हे ला, मेमेगु उपन्यासय् थें थुकी नं व हे बाखं च्वः खः, व हे बाखं च्वः ला धकाः धयादिल ला, हरय् चायादीगु थें च्वं। बाखं च्वः अथे मिले जूगु दु। आः मेगु बाखं च्वयात कयाः च्वः वनेबलय् छगू मेगु हे अध्ययन नं यायेमाः। ज्ञानी राजा मानन्धरजिं धयादिल, मथुरा साय्मि पुलांगु हे शैलीया बाखं न्ह्यब्वयादीसा ज्यू। मथुरा साय्मि पुलांगु हे बाखंया शैली न्ह्यब्वये फइसा ज्यू। गथे 1082 सालय् पिहां वःगु लिफः बाखं थें जुल। वय्कलं थ्व यःगु सम्बन्धी ला मखु। पुलांगु हे शैली धाल, शैली मखु, वय्कःयात धाये, पुलांगु हे विषयवस्तुयात। अबलय्‌यागु छगू विषयवस्तु मेगु हे जूवन, विभिन्न बाखं, विभिन्न लेख, विभिन्न विषयलय् च्वःगुलिं अज्याःगु हे छगू दर्दनाक किसिमया समाजया चित्रण जुइ किसिमया विषययात ल्ययादीम्ह ला छि धयादीगु जुल, सुभाय् वय्कःयात। आः सिधल। आः थ्व 31म्ह पासापिन्त अन्तिमय् जिं छु धाये मास्ति वः धाःसा, थ्व 31म्हेसिगु थरी थरी थःथःगु बिचाः थन व्यक्त जुयाच्वंगु दु। झी अप्वःसिगु बानी छु दु? थःगु जक लेख छगू स्वये, अले मेपिनिगु मस्वये, अथे यानादी मते। थःगु लेख नं स्वयादिसँ, अले मेपिं सकसिगु लेख नं छकः अध्ययन यानादिसँ। फुक्क अध्ययन याये धुंकाः सुनां सुनां गय् गय् धाःगु दु, धाःगु पाय्‌छि जू ला कि मजू धकाः धइगु नं छकः मनन यानादिसँ, व थुइकादिसँ। अले व थुइकालि गुकथं न्ह्याःवनेगु लँपु मालादिसँ। जिं खला फुक्क 31पुं छकः सरल स्वयागु दु, तर अय्‌नं थ्व 31म्हेसिया दथुइ नं गुपति दकलय् न्हापा त ब्वने, गुपतिं स्वये मथुरा जू धकाः जिके छिकपिन्सं न्यनादीसा जिं स्वम्हेसिगु नां थन काये। छिकपिन्सं छकः वय्‌कःपिं थ्व 31म्हय् स्वम्ह थन लानाच्वंगु नं दु। थ्व लेख छकः नं छिकपिन्सं ब्वनेगु कुतः यानादिसँ। बालगोपाल श्रेष्ठजुया लेख ब्वनादिसँ। शरण ज्यापु हरिजुया लेख ब्वनादिसँ। हरिकृष्ण डंगोलजुया लेख ब्वनाः छकः स्वयादिसँ। थुकी जितः वय्‌कःपिन्सं प्रशंसा हे प्रशंसा याःगु मखु। समालोचना धइगु गय् जुइमाः, गुकथं वनेमाः धइगु तर्कपूर्ण किसिमं लेखयात, प्रतिक्रियायात ब्वयेगु वय्‌कःपिन्सं कुतः याःगु दु। सुभाय्।